हे मालिक माई के कृपा जकरा पर बनू रत्नाकर नाम के डाकू वाल्मीकि रामायण लिख दिहल। कालिदास बुर्बक हिंदी भाषा के शेक्सपियर हो गई। तुलसीदास कामी पुरुष रामचरित्र मानस लिख दिहले। तेरा क्षेत्र के जाने के भिखारी ठाकुर जी भोजपुरी के शेक्सपियर हो गई। महेंद्र मिश्र जी हनुमान पटपथा जी पूर्वी सम्राट हो गई। यादव परिवार के एगो लड़का रहले खेसारी लाल यादव। माई के कृपा हो गई। आज यूपी बिहार पूरा जहां ले भोजपुरी लोग सुनता करता माई के कृपा होला तो केहू जीरो से हीरो हो जाला। अब माई के कृपा होला तो केहू हीरो से जीरो हो जाला। जैसे कि राधे श्याम रसिया अपना जमाना में हेलीकॉप्टर से घूमत रहले। आज चले कोढ़वा में गोपालगंज जाके देखम लोग के पीपर के पेड़ पर शीशम टाइम के 15 रुपए में खूब बढ़िया मॉल के दाढ़ी बनावत है। अच्छा हम कहते हैं कि अब केहू कितनो भाव बना ली तब मगध सम्राट सुदर्शन यादव हो सकेला ना। केहू कितनो भाव बना ली तब खेसारी लाल कोनो हो सकेला ना हो सकेला। खेसारी लाल से ऊपरे हो जाइबो चाहे नीचे रहबो। तू कहत तरह किसे माई जेकरा ऊपर दया कइलस त राधे श्याम रसिया अपन जमाना में फ्लाइट से प्रोग्राम कइलस। अरे बोका त जीवन भर वही गाई आदमी जे जन्म ले ले बा चाचा जी आदमी जे जन्म ले ले बा उ एक दिन मरी कि ना मरी मरे के बा। अब गुड्डू रंगीला राधे श्याम रसिया को भली जमाना रहे अपन 10 बरस चललस। तू मने का सोचल कि भोलवा भिगा रहा है तो भोलवा बुढ़ारी तक गाते रहेगा मने भोलवा कभी नहीं मरेगा। तब तो तोर बाल बच्चा भीख मांगेगा फिर। सोचना चाहिए सबका एक जमाना होता है। हमनी के देखो देखो दादाजी चल गईले पर दादा चल गईले बाबुओ जी चल गईलो अब हमनियो जाई। हाँ जी खनियों के टिकट होइए गया है दोनों में। टाइम इज मनी एंड टाइम इज लिबोरियस टाइम एंड टाइट बैक फॉर नन व्हाट डू नॉट डिसिप्लिन a little knowledge is dangerous thing but about to my complete something is better than nothing। very beautiful speech भाई वाह ध्यान दो करेजवा काट लेंगे ये गुड्डू हलचल है। अब करेजवा